आज के हमर सियान, हमर पहुना, हमर संरक्षक आदरणीय दादा बिसना राम यादव जी, हमर विधायक मन, दू झन हीरो मन गिस हे अउ बहुत अच्छा आश्वासन दे के बोल के गए हे। हमर दू झन बहिनी बैठे हुए हे, अभिलाषा बेहार अपन घर से, परंपरा से, पीढ़ी दर पीढ़ी काम करत हे। गर्जन सिंह दुबे, इकर दादाजी से लेके आज तक इकर मन के काम चलत हे, पूरा परिवार लगे हुए हे। ऐसे पद्मश्री डॉक्टर सुरेंद्र दुबे जी के होनहार बेटी, हमर तृप्ति सोनी जी, बहुत अच्छा एंकर, बहुत अच्छा आजकल जी टीवी में पूरा संभाले हुए मोर्चा, बहुत दिन से समाचार पढ़त। दुर्गा प्रसाद पारकर जी, जेकर दिल में, जेकर मन में आग धधकत हे छत्तीसगढ़ी बर। हमर भाई गिरजा शंकर गौतम जी लगातार छत्तीसगढ़ी बर काम करत हे, पढ़त हे, पढ़ात हे। अउ हमर ही मैन धर्मेंद्र कस एकदम सुपरस्टार के, अउ ओकर ले सुपर, बहुत अच्छा अभिनेता, बहुत अच्छा गायक, बहुत अच्छा मनुष्य, बहुत अच्छा इंसान भाई सुनील तिवारी जी, ऋतुराज साहू, ओकर पूरा साथी मन, हमर सियान मन बैठे हे, वैभव, रामेश्वर शर्मा जी उठत हे का? बैठ जाओ अभी। अउ सब हमर भाई बहिनी मन, एकमात्र छत्तीसगढ़ी मनखे ऐसे हे, जेन अपन पास में जो धन हे, संपत्ति हे, जो वैभव हे, जो पूरा संपदा हे, जो भाषा के, संस्कृति के परंपरा हे, एकर गर्व करे ले छोड़ के सबसे पहली वो रोए ले शुरू करथे। आप दुनिया के कोई भी देश में जाहू, चाहे विश्व अंग्रेजी दिवस घलो मनाए जाथे, आपके जानकारी में होना चाहिए, चाहे तेलुगु, तमिल, उड़िया, कन्नड़, बंगाली, कोई मनखे ऐसे नहीं हे जेन अपन भाखा के बुराई सुन सके। महाराष्ट्र में अगर, मुंबई में जाके अगर मराठी के बारे में एक शब्द उल्टा सीधा बोलहू, तो नंगत ले मार खा जाहू। दौड़ा दौड़ा के मारे हे, आप ला पता घलो हे। हमर मन में का हे कि जो हे ओकर ऊपर हम गर्व नहीं करन, जो हे ओला आगे बढ़ाए के कोशिश न करके हम पहली ये सोचथन कि हमर पास का नहीं हे अउ काबर नहीं हे। एकर एकमात्र कारण हे कि ये पिछले 25 साल अउ ओकर अउ 200-300 साल पहली के इतिहास ला आप देखू, तो लगातार बाहर के आदमी आके हमर में हीन भावना भरे कि तुमन छत्तीसगढ़िया हो, तुम्हर छत्तीसगढ़ी गंवार मन के भाषा हे, किसान मन के भाषा हे, मजदूर मन के भाषा हे। जबकि हमर पास अतका अपार संपदा रहिस हे कि 1890 में ही हमर छत्तीसगढ़ी के व्याकरण लिखे गे। अउ रायपुर में ही आसपास कुरुद में रहने वाला हीरालाल काव्योपाध्याय ह जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन के साथ मिलके काम करिस। अब वो छप भी गे अउ छोटे मोटे जगह से नहीं छपिस, बंगाल एशियाटिक सोसाइटी से छपिस। जबकि हिंदी के व्याकरण बाद में लिखे गिस, वहू रायपुर में लिखे गिस। कामता प्रसाद गुरु गवर्नमेंट स्कूल में टीचर रहिस हे जब ओकर काम ला करिस। अभी हमर नेता मन कहत रहिस हे, हमर दादा कहत रहिस हे कि हमर पास शब्दकोश हवय कि नहीं हे। हमर पास 1932 से शब्दकोश हे। 1932 में पहला शब्दकोश एक ईसाई पादरी आइस विश्रामपुर में, ईसाई धर्म के प्रचार करिस, तो सबसे पहली ओला जो समस्या आइस, वो भाषा के समस्या आइस। ओला कुछ समझ में नहीं आइस कि यहाँ के आदमी का भाषा बोलत हे। अउ सबसे पहली वो अंग्रेजी से छत्तीसगढ़ी में 250 से 300 शब्द इकट्ठा करिस, जो रोज के शब्द रहिस हे, काम के शब्द रहिस हे। अउ पहला शब्दकोश बनाइस डब्ल्यू बी बेंजेल, एक पादरी हे। सोचो कि जेकर पास 1932 से शब्दकोश हे, जेकर 1900 से छत्तीसगढ़ी दान लीला हे, जेकर पास 1922 में जेल से छत्तीसगढ़ी पत्रिका निकल गे, श्री कृष्ण सखा समाचार, रायपुर जेल से, हाथ के लिखे हुए। अइसे चीज हमर पास हे। मैं जब छोटे रहे हंव, ब्राह्मण पारा में रहे हंव, तब के माहौल देखंव, तो मजाल हे कि कोई छत्तीसगढ़िया ला गारी दे के चले जाए वहां से, 100-200 आदमी निकल जाए मारे बर। वो समय के बात बतात हंव मैं। एक संत आके कुछ बोल के गिस तो कर्फ्यू लग गे रिहिस। लेकिन ये 30-40 साल में हमन ला अतका सुविधा भोगी बनाए गिस कि सबसे पहले कहे गिस कि तुम्हर भाषा ठीक नहीं है, तुम्हर पास लिपि नहीं है। ये कतका बड़े मजाक हे मनखे के साथ कि ओला न केवल बाहर के आदमी बल्कि अपन घर के आदमी बोले कि तोर लिपि नहीं है, जबकि ओला ये नहीं मालूम कि दुनिया के सबसे बड़े भाषा के पास खुद लिपि नहीं है। अंग्रेजी के आज तक लिपि नहीं है। अंग्रेजी के लिपि रोमन लिपि है, हिंदी के लिपि देवनागरी लिपि है। भारत के कम से कम 40 भाषा, बड़े भाषा के लिपि देवनागरी। अउ हमर सांसद, हमर विधायक, हमर नेता मन कई बार पूछ देथे, हमर तो लिपि नहीं है, हमन कैसे आठवीं अनुसूची में जाबो? तो पहली हमर आदमी मन ला जागृत करना के जरूरत है। पहली हमर मन में आत्मबोध होना चाहिए, आत्मसम्मान होना चाहिए, आत्मगौरव होना चाहिए, जैसे बंगाली मन में है। आज भी युद्ध चलत हे बांग्लादेश में कि उर्दू नहीं, बंगाली ही ये राज के, देश के भाषा होना चाहिए। आज भी अड़े हुए हैं। ऐसे हमला अड़े हुए रहना है। राजभाषा आयोग बनिस, अब आप सोचो कि पूरा छत्तीसगढ़ के आदमी चले गए होही, नहीं गिस, अतका आदमी बहुत है। नौ आदमी रहिस हे वो आंदोलन में, जेमा जग्गू दादा बैठे हैं, नंद किशोर शुक्ला, मैं, रामेश्वर वैष्णव, केवल नौ आदमी, रामेश्वर शर्मा, नौ आदमी जान और नेता मन ला हलाकान कर देन, विधानसभा में हलाकान कर देन। जेन विधेयक टाइप हो चुके रहिस हे, जेमा लिखे गए रहिस के छत्तीसगढ़ के हिंदी के अलावा छत्तीसगढ़ी ए राज के राजभाषा होही, ओला सुधरवा के हमन करेन, हिंदी के साथ साथ छत्तीसगढ़ी ए राज के राजभाषा होही। राजभाषा बनाए गिस, आयोग बनाए गिस, विधेयक बनाए गिस, विधेयक में प्रावधान करे गिस, लेकिन उपयोग काला करना है? उपयोग सबसे पहली आप ला करना है। आप सरकार से पूछथव कि काम काज छत्तीसगढ़ी में कार नहीं होय। सरकार तो बहुत अच्छा काम काज छत्तीसगढ़ी में करत हे। ऐसे कोई चुनाव नहीं है जेमा छत्तीसगढ़ी में वोट नहीं मांगे गए है। ऐसे कोई बाजार नहीं है जेमा छत्तीसगढ़ी में सामान नहीं बिके। दारू भट्टी की भाषा भी छत्तीसगढ़ी है, विश्वविद्यालय के आंतरिक भाषा छत्तीसगढ़ी है, नगर निगम में बिना छत्तीसगढ़ी के काम नहीं हो सके। लेकिन का छत्तीसगढ़ के जनता हर अपन आवेदन ला छत्तीसगढ़ी में कभू देथे? नहीं दे। जब आप प्रश्न पूछो छत्तीसगढ़ी में, तब आप ला उत्तर मिलही। आप यहाँ बैठे हो कि मोला छत्तीसगढ़ी में आदेश मिले, नहीं। आप जेन दिन छत्तीसगढ़ी में बातचीत करना शुरू कर दू, जेन दिन छत्तीसगढ़ी में लिखना पढ़ना शुरू कर दू, जेन दिन उतार उतार के बोर्ड मन ला छत्तीसगढ़ी कर दू, जैसे महाराष्ट्र में करे गिस, जैसे तमिल में चेन्नई में करे गिस, अभी अउ कोई 10 जगह करत हे, उतार उतार के अगर छत्तीसगढ़ी लिख दू, तो सब आदमी छत्तीसगढ़ी लिख दिही, बोल दिही। हमर से अच्छा छत्तीसगढ़ी, हमर से अच्छा गुरतुर छत्तीसगढ़ी पंजाबी मन, सिंधी मन, मारवाड़ी मन बोलथे। काबर बोलथे? एकर सेती बोलथे कि ओमन ला मालूम है कि राज्य के पूरा गांव-गांव, शहर में अगर सामान बेचना है तो छत्तीसगढ़ी में बिकही, पेप्सी कोला बेचना है तो छत्तीसगढ़ी में बिकही, कपड़ा बेचना है तो छत्तीसगढ़ी में बिकही, यहाँ काम काज करना है, जमीन खरीदना है तो छत्तीसगढ़ी में बात करे ल पड़ही। अउ तो अउ, यहाँ के आदमी मन ला लूटना है, बर्बाद करना है, ओकर टिकट काटना है, तो ओकरो बर छत्तीसगढ़ी सीखे ल पड़ही। ओमन ला मालूम है कि छत्तीसगढ़ी के ताकत, लेकिन हमन ला नहीं मालूम कि हमर भाषा के ताकत का है और हम कैसे ओकर उपयोग कर सकत हन। आज कई साल के संघर्ष के बाद बड़े बड़े काम करे हमन। छोटे से टूरी हटरी के 4 बाई 4 के कमरा, 12 बाई 10 के हाल में बिसरा राम यादव जी आए और हर इतवार के छत्तीसगढ़ी अस्मिता पर संगोष्ठी होय, डॉक्टर मन्नू लाल यादव करे। मैं 18 साल के उम्र से वहाँ से काम करत हूँ, संचालन करत हूँ, मोला 40 साल हो गए छत्तीसगढ़ी। अगर मैं छत्तीसगढ़ी में काम नहीं करते हूँ, केवल हिंदी में काम करते हूँ, छत्तीसगढ़ी में मैं लिखते हूँ पढ़ते हूँ नहीं, छत्तीसगढ़ी में मैं आर्टिकल नहीं लिखते हूँ, छत्तीसगढ़ी में किताब नहीं लिखते हूँ, तो मोला कोई नहीं जानतिस, ना भारत के आदमी जानतिस। आज भी अगर मोला दिल्ली में, कश्मीर में बुलाए जाथे, तो एकर सेती बुलाए जाथे कि ओमन सोचथे कि छत्तीसगढ़ी के एक्सपर्ट है, भाषा विज्ञान के विद्यार्थी है। आप ये ताकत ला समझना है और ये ताकत ला समझ के आप ला काम करना है। बहुत संघर्ष के बाद हमर 200 लइका मन समझिस, पिछले 3-4 साल से समझिस कि हमर लड़ाई जमीन के लड़ाई, सड़क के लड़ाई है। हमर लड़ाई एक सरकार से लड़ाई नहीं है, हमर लड़ाई जनता से भी लड़ाई है, हमर लड़ाई सबसे, सब ला जागृत करना है। जब वो बदल के रहिबो छत्तीसगढ़ी, कइसे अब नहीं सहिबो कि वो, तो हमू कह सकत हन कि अब हम नहीं सहन, हम लेके रहिबो छत्तीसगढ़ी ला। और ये दबाव काम करत है, लेकिन आज भी बहुत बड़े षड्यंत्रकारी मन पूरा मंत्रालय में बैठे हुए हैं, एससीईआरटी में बैठे हुए हैं, एनसीईआरटी में बैठे हुए, दुनिया भर में बैठे हुए हैं। हम रोजगार के बात करथन तो आज हमर 200 से अधिक लइका रोजगार में है। आप ला पता नहीं होही, 40 लइका केवल समाचार पढ़थे आकाशवाणी में, कैजुअल अनाउंसर है, कोनो चौपाल में है, कोनो युवाणी में है, कोनो समाचार में है। 25 से 30 प्रतिभावान लइका टीवी में काम करत है। का वैभव, का तृप्ति, वैसे पचासों हैं जेन धारा प्रवाह में समाचार पढ़थे, पचासों लिखत है। हमर आदमी मन काम करत है, केवल सरकार के भरोसे बैठे नहीं हुए। लेकिन हमला संघर्ष करना है और बहुत तेजी से संघर्ष करना है। अब हमारे पास समय नहीं है। जतका छत्तीसगढ़ी के सियान मन है, आप ला विश्वास नहीं होही कि ओ समय भी जब हम सोए रहेन तो छत्तीसगढ़ी के काम करइया दूसर आदमी मन रहिस हे। 25 से अधिक बड़े ऐसे आदमी हैं जेन छत्तीसगढ़िया नो है और छत्तीसगढ़ी के काम करे, चाहे वो हनुमंत नायडू हो, चाहे रमेश चंद मेहरोत्रा हो, चाहे चितरंजन कर हो, चाहे शेष भालचंद्र राव तेलंग हो, चाहे हीरालाल शुक्ला हो, चाहे पचासों लिस्ट है लंबा। एमन ठोस काम करके गए। वो काम ला हमला आगे बढ़ाना है और सब लइका मन ला एकजुट होके काम करना है। न केवल संघर्ष करना है, बल्कि लगातार छत्तीसगढ़ी में लिखना है, पढ़ना है, आर्टिकल लिखना है और बातचीत करना है। ये नेता मंत्री मन ला हमला हलाकान करे ल पड़ही, चाहे वो हमर बीच के आदमी हो, चाहे कोई हो। 6 साल से अगर राजभाषा आयोग में पद खाली है, तो मुश्किल से 10-12 आदमी हल्ला करथे कि मैं आयोग में अध्यक्ष बनना चाहिए। और आश्चर्य होही, ओमा से चार झन दावेदार रहिथे अध्यक्ष बनइया के। तो जनता ला भी तो उठ के आना है कि हमर आयोग में नहीं है। न केवल पूरा भाषा और संस्कृति के पिछले 10 साल में जो दुर्गति होए, वो दुर्गति बहुत ही कठिन है। लगातार कोई भी सरकार आत हे, छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री आत हे, भौंरा खेलत हे, बाटी खेलत हे, लेकिन भाषा के बात नहीं करत हे। ये स्थिति ला बदले के लिए हमन ला संघर्ष करे ल पड़ही। हमर मन के स्थिति बहुत खराब होत जात हे। दुर्गा प्रसाद पारकर जी, हमन सब सियान होत जात हन, अब ना हमन दौड़ सकत हन, ना ये कर सकत हन। आज से हमन पूरा जवाबदारी ऋतुराज, वैभव और ये जो 100-200 के टीम है, ये अभिलाषा, ये मन ला देवत हन। जो भी हमर से मदद के जरूरत होही, जो भी हमर से ज्ञान के जरूरत होही, हम बैठे हैं। हमर पास आज भी 25 से अधिक शब्दकोश है, 25 से अधिक हमर पास व्याकरण के पुस्तक है। हमर पास कोई चीज के कमी नहीं है। कमी केवल पवन दीवान जो कहे है वही है, कमी केवल स्वाभिमान के है। तो ये स्वाभिमान बर आज से हमन ला जागना है। 10, 5, 1, 2, कोई भी आदमी हो, कतका भी हो, ओकर लिए हमला निकल पड़ना है। आप मान के चलो, हमला सफलता मिलही, बहुत जल्दी मिलही। और सफलता मिलही का, हमला ले बर पड़ही, छीने बर पड़ही। कटोरा लेके हमला घूमे के जरूरत नहीं है। हमला कभी नहीं बोलना है कि हम कटोरा लेके घूमत हन, हम भाला लेके घूमबो, काबर के हमन भोला भाला हन।